नमस्कार, मैं जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभी के स्वागत करतनी, अभिनंदन करतनी। आज वो पुस्तक चर्चा में हमरा भी जौन किताब बा ओकर मथेला है दीप सलभ। पुस्तक के रचनाकार बने आदरणीय मार्कंडेय सारदेय जी। पुस्तक के प्रकाशन वर्ष 2020। पुस्तक के प्रकाशक सर्वभाषा ट्रस्ट। ये पुस्तक एगो पौराणिक वृत्तांत पर आधारित महाकाव्य बाटे। आई हमनी के ये महाकाव्य के विषय में कुछ विवाद चर्चा कल जाओ। अगर एक पंक्ति में कहल जाओ तो ये दीप सलभ एकांगी प्रेम कहानी के सांस्कृतिक पूर्णाहुति बाटे। कई गो ऐतिहासिक प्रसंगन के कथानक पर उपन्यास, खंड काव्य, प्रबंध काव्य रचाई बा। ये काम भोजपुरी में पहलहू भइल बा। बाकी यह घड़ी ढेर दिनन के बाद ऐसा कोनो प्रबंध काव्य आइल बा जौने के भाषा संस्कृत निष्ठ बा आ वो भारतीय संस्कृति के अवधारणा के नियमन से अपना में समेट ले बा। ये प्रबंध काव्य कुल 7 खंड में बा। ये प्रबंध काव्य के नायक सुरनाथ शर्मा और नायिका मेहरुन्निसा के चरित्र के भारतीयता के चाशनी में सौन के परोसल गई बा। यह प्रबंध काव्य के रचनाकार बने आदरणीय मार्कंडेय सारदेय जी। रचनाकार के रूप में आदरणीय सारदेय जी यह प्रबंध काव्य के नायक सुरनाथ शर्मा और नायिका मेहरुन्निसा के संगे भरपूर न्याय कैले बने। काव्य धारा बहुत सरसता के साथ बह रहल बा। यह प्रबंध काव्य के नायक सुरनाथ शर्मा नायिका मेहरुन्निसा से एकांगी प्रेम करत बाड़े। वो अपना प्रेम में सफल नहीं हो पावत। तो आजू काल के लेखा न वो नायिका के नुकसान कोनो पहुंचावता रहे, न अपना ही के नुकसान कोनो पहुंचावता रहे, बलुक एगो सीख देवे के भरसक प्रयास कैले बाड़े। वो अपने प्रेम में असफल भइला के बाद वो आध्यात्म के ओर अपना प्रेम के त्याग करके आध्यात्म के ओर झुक जात बाड़े। उनका झुकाव अध्यात्म का ओर हो जाता। ये बहाने एगो आदर्श स्थापित करे का प्रयास लेखक के लेखनी से भइल बाटे। शायद ही जो प्रयास बा, यह प्रयास के हमनी के कह सकल जाला कि ये भारतीय संस्कृति के सार्वभौमिक सच बा। कवि श्रेष्ठ मार्कंडेय सारदेय जी प्रबंध काव्य के पहिलका सर्ग में जौना में नायक सुरनाथ शर्मा का पारिवारिक स्थिति और उनका चरित्र के सुघर चित्र उकेरले बाड़े। नायक सुरनाथ शर्मा विद्वान तब बटले बाड़े, संगही उ नायिका मेहरुन्निसा के पिता गयासु के प्रिय पात्र बाड़े। नायक नायिका मेहरुन्निसा के संस्कृत पढ़ावे के वृत्ति से जुड़ल बा और वही क्रम में वो नायिका के ओर आकर्षित हो जात बा। बाकी सामाजिक और पारिवारिक मर्यादा का चलते उनका मन अझुराई रहता। यह स्थिति के कभी बड़ नीमन से उकेरले बाड़े जवन पढ़नियार लोग के ध्यान खींचे में सफल दिखाई देत बा। सुरनाथ नाम से ख्यात रहन सुरनाथ नियन उ आर्य रहन, व्याकरण वेद वेदांत न्याय साहित्य ज्योतिषाचार्य रहन। दोसर का सर्ग कोषाध्यक्ष गयासु बेग की बेटी मेहरुन्निसा के सौंदर्य वर्णन से शुरू होता। नायिका मेहरुन्निसा के मेघा शक्ति और उनकर स्वभाव के बखानक कथानक आगे बढ़ता। यही सर्ग में नायक के आवन होता और वो नायिका के संस्कृत पढ़ावे खातिर नायिका के घर जाए लगले।
इहमे से नायक के मन में एकांगी प्रेम के बिरवा अखुआए लगता। आ हलिये मजगर पेड़ का रूप ले लेता हूं, जेकरा चलते नायक सूरनाथ शर्मा के द्वंद में जिए की स्थिति बनत। श्रृंगार रस के बारे में पढ़ावे के दिन नायिका के रूप आ यौवन का चलते वो अनबोलता हो जात बाणे। आ उनका मन में तर्क वितर्क के उद्वेग चले लगता। बाकी संस्कार आ मानवता जीत जाता। आ सूरनाथ बेगर पढ़ौले वापस चल जात बाणे। तीसरका सर्ग में नायक प्रेम भावना के अतिरेक उकेरल गई बा। कथानक आगे बढ़ता। नायक अपना मन के संयत क के अगला दिन फिर पढ़ावे जाता। आ नायिका मेहरुनिसा से पढ़े आ पूछे के कहता। नायिका सकुचात लजात पढ़े लागत बाड़ी। आ पढ़ला के बाद जब भाव जाने खातिर वो नायक से मुखरित होता रही, तो अजू नायक अपना मन के उद्वेग के रोके में सफल नहीं हो पावत। आ बात के बदलत नायिका के गावे खातिर आग्रह कर रहल बा। नायिका के प्रेम गीत प्रस्तुत कैला के बाद ओकरा प्रशंसा में नायक सूरनाथ अपने मन के बात नायिका के सोजा राखे के उचित अवसर बूझ वही राहे आगू बढ़े लागत बाड़े। बाकी नायिका वहां के मर्यादा के याद परावत बरज देता। आ गुरु शिष्या के संबंध के दूषित होखे से बचा लेता। नायक के चेतना लौटता और शर्म में गड़ जाता। ओकरे चलते वो आगरा छोड़े के बात करत नायिका से क्षमा मांगता। नायिका गुरु दक्षिणा में आपन मुदरी दे के विदा करत सोच रहल बिया। जान गैली बड़ बाणे सब भ्रांत, न रुकी है निज मूत्रिका निकाल। थमावत बिनवत कहली मान्य अंगुली में लिही डाल। चौथे सर्ग में कवि नायक सूरनाथ शर्मा के उनके संरक्षक गयासु बेग से विदाई के बेरा मन स्थिति या संरक्षक के सोझा उत्पन्न स्थिति परिस्थिति के परोसले बाड़े। ऐसना में मन स्थिति के चित्र भरपूर मनोयोग से भइल बा। नेता पर तनिको लाज न लागे, करुणा दया कबो ना इचको जागे। जागेला त स्वार्थ सिद्धि के लेके, बिना स्वार्थ के डेग न लावे आगे। पांचवें सर्ग में कथानक नया मोड़ ले दिखाता। यहाँ से सलीम के आवक होता। नायिका मेहरुनिसा के रूप आ यौवन का चलते उनका मन में आकर्षण जन्म लेता। आ सलीम मेहरुनिसा के अपन जीवन संगिनी बनावेला अपने पिता अकबर से निहोरा करत बाड़े। अकबर एकरा ला तैयार हो जात बाड़े। बाकी गयासु बेग के मेहरुनिसा के विवाह शमशेर के संगे करे के रहे। आ वो अकबर से एकर अनुमति लेके क देहलन। अकबर शमशेर के बांक के ताज दे के वहां से भेज देलन। अपना हिसाब से आवे वाली विपदा के रोके का प्रयास कैलन। फिर कृपा दृष्टि रख महाराज, दे शेर शेर के बंग ताज। बंगाल भेज दे ले झटपट, जैसे होखे ना कुछ खटपट। छठवें सर्ग में विरह वेदना में कृषकाय भइल नायक सूरनाथ शर्मा के व्यथा कथा कहल बा। वही क्रम में राही चलत बेर सूरनाथ चेतनाहीन होके गिर पड़त बाड़े। आ एगो सहृदय मुनि का लगे पहुंच जात बाड़े। मुनि के उपचार का चलते उनकर शरीर गमे गमे स्वस्थ आ सुधरे लागता। उनका नीनो आवे लागता। नींद में नायक सूरनाथ सपनात बाणे। बाकी अबो उनका सपना में नायिका मेहरुनिसा के अधिपत्य बा। सपनों में वहां के झिड़की मिलता। मुनि बेर बेर उनका मन के व्यथा के जाने के प्रयास करत बाणे। बाकी सूरनाथ वहां के अपने मन के व्यथा नइखे बतावत। फिर मुनि से अपने घर जाए के राही पूछ के वहां से चल देत बाणे। सातवां सर्ग में नायक अपना राजधर्म निभावत सोझावता। अनजाने में नायिका मेहरुनिसा की जिंदगी बचावता। राजा के प्रिय बन जाता। बाकी भोग लिप्सा छोड़ के वैराग्य का वर्ण कर लेता। भारतीय संस्कृति के चरम उत्कर्ष के दर्शावत ई प्रबंध काव्य एगो सनेसा देवे में सफल बुझाता कि सामाजिक रिश्तन के पवित्रता बनल रहे के चाहिए। ओकरा खातिर कोनो उत्सर्ग थोर बा। ई प्रबंध काव्य एगो साहित्यिक ऐतिहासिक स्थिति से
पाठक के फेरू से परिचित करा रहल बा। आजू के समय में कथानक प्रासंगिक बा, प्रबंध काव्य के कसौटी पर खरे सोना लेखा बा, काव्य प्रवाह सुगम बा, आ लोक विश्वास खेती किसानी के संगे शास्त्रीयता के निर्वाह भइल बा। नायक के अंतर्द्वंद सबसे लमहर आकर्षण बा। भोजपुरी में संस्कृत निष्ठ शब्दन के प्रयोग कतो कतो भाषा के सरलता के प्रभावित करत देखाता। रचनाकार आपन बात करत संस्कृत निष्ठ शब्दन के प्रयोग के स्वीकारले बाणे आ ओकरा पक्ष में अपन तर्को रखले बाणे। काव्य के कला शिल्प त सराहे जोग हइये बा, एमे कोनो दो राय मत नइखे। सर्वभाषा प्रकाशन आपन सर्वश्रेष्ठ देवे के प्रयास बखूबी से कैले बा। भोजपुरी साहित्य खातिर ई एगो अनमोल धरोहर लेखा बा। हमरा विश्वास बा कि भोजपुरी साहित्य जगत एकरा स्वागत में कोनो कोताही न करी। त एक बार फिर से हम बतावत चली रउरा सभे के कि आज हमने के पुस्तक चर्चा केंद्रित रहल है आदरणीय मार्कंडेय शारदेय जी द्वारा रचित दीप सलभ प्रबंध काव्य पर, जौने के भाषा संस्कृत निष्ठ भोजपुरी बाटे। रउरा सभे ये पुस्तक के मंगा के पढ़ सकेनी। अजियो ये ऑनलाइन भी उपलब्ध बा, प्रकाशक के लगे ऑफलाइन उपलब्ध बा। रउरा सभे पुस्तक के मंगाई पढ़ी आ एगो ऐतिहासिक वृत्तांत से रूबरू होखी। एकरा संगही हम आज अपना पुस्तक चर्चा सत्र के विराम दे रहल बानी। जय भोजपुरी।